बुढ़ान पेंता। ना केवल छत्तीसगढ़, बल्कि पूरा राष्ट्र में यदि कोई राजा रहे हैं, तो ये देश के मूल निवासी आदिवासी मन रहे हैं। हमर पुरखा देवता मन बर, ओमन ला जब तक ठीक से जगाबो नहीं, जब तक सुमरबो नहीं, जब तक कोचकबो नहीं, उठ डोकरा, अब हमर बर तोला लड़े लागही। ऐसे हम जब तक अपन कुल देवता, पुरखा देवता मन ला जागृत नहीं करबो, तब तक हमन कतको आक्रोश रैली निकालन, कतको आंदोलन करन, कतको धरना प्रदर्शन करन, फरने वाला नहीं है। मैं तो कहता हूँ, सोहन भैया कह के गए हैं, ना अब आदिवासी मुख्यमंत्री, ना अब कुर्मी मुख्यमंत्री, ना अब तेली मुख्यमंत्री, ना सतनामी मुख्यमंत्री। अब तो छत्तीसगढ़ महतारी के, छत्तीसगढ़ियावादी बूढ़ा देव के औलाद मुख्यमंत्री बनाना है। नहीं जाओ विधानसभा, जाना है कि नहीं जाना है? वही मन बाप बने के कोशिश करत हे, और जेन दिन मतदाता मन बाप बन जहू, एमन कोन मेर जाके लुकाही, गम नहीं मिले। अरे, 15 साल के मुख्यमंत्री ला कुकुर नहीं पूछत हे, ये 5 साल के मुख्यमंत्री कौन पूछने वाला है? अरे, ये अमित बघेल है, स्वतंत्रता संग्राम सेनानी के खून एकर रग में दौड़त हे। 6 महीना का, 6 साल, 6 जन्म जेल भेजबे, तब भी मैं मूल निवासी अपन भाई बहिनी मन के हक अधिकार बर बोले बर नहीं चूकूं। सरदार पटेल मैदान, कुछ सुरता आवत हे? आय? ये पावन भुइयां पैलगी करत हंव, अउ इही पावन भुइयां में जब अपन उद्गार रखेन, तो ये सरकार इनाम में 6 महीना के जेल भेजे रहिसे। आज फिर से विश्व आदिवासी दिवस के अवसर में 6 जन्म जेल जाए बर तैयार हे अमित बघेल। जेल जाबो, जेल जाबो। जेल जाबो, जेल जाबो। जेल जाबो, जेल जाबो। जेल जाबो, जेल जाबो। विश्व आदिवासी दिवस के ये पावन बुता बर जुरियाए मोर मार्गदर्शक, मोर सियान पिता तुल्य, पूर्व केंद्रीय मंत्री अउ एक झन वयोवृद्ध कहात रहिस, भाई, मोला बड़ा तकलीफ होइस। आज ये सदन में यदि सबले जवान कोनो हवय, तो हमर सम्माननीय अरविंद नेताम जी बैठे। जेन मन वयोवृद्ध कहात हे, मैं प्रणाम पूर्वक निवेदन करत हंव, अतका साल के आवत ले मंच में नहीं, खटिया में दिखिहव। ऐसे जवान ला प्रणाम करत हंव, जज्बा ला प्रणाम करत हंव कि अतका उमर में भी हमर ले ज्यादा जोश हे। कोन किथे, आज इहां देखत हंव आके, तो ये लक्ष्मण मस्तुरिया जी के बात सुरता आथे। कोन किथे माटी के मनखे, हमर अभी विनोद भैया काफी विस्तार से हमन ला बताए, विनोद नागवंशी जी। कोन किथे माटी के मनखे, जागे नइये सूते हे। कोन किथे माटी के मनखे, जागे नइये सूते हे। जब जब जुल्मी मूड़ उठा हे, तब तब बारूद फूटे हे। कोन किथे माटी के मनखे, जागे नइये सूते हे। जब जब जुल्मी मूड़ उठा हे, तब तब बारूद फूटे हे। अउ एक न एक दिन, एक न एक दिन ये माटी के पीरा रार मचाही रे, नरी कटाही बैरी मन के, नवा सुरुज फेर आही रे, नवा सुरुज फेर आही रे। बुढ़ान पेंता। ये तो परत हे। अउ पाछू डहार से भी मोर निवेदन, अनुरोध, अभी पार्ले जी बिस्कुट खवाइस हमन ला भैया, मैं केहेंव बघवा किथे, कांदी खवावत हंव। कांदी खवइया बघवा कतका दम रही गा, हैं? मांस खाथन, अउ ये चुने में परदेसिया मन के मांस खाए बर हे। एक परदेसिया बिजहा भर विधानसभा झन पहुंचय, एकर चेत करे बर हे हमन ला। जोरदार, पूरा तरन्नुम के साथ, पूरा ताकत के साथ। अरे, अपन कुल देवता, अपन पुरखा देवता, अपन बूढ़ा देव जयकारा करत हन, त ओमा कंजूसी नहीं होना हे। फलाना भैया जिंदाबाद, ढेकाना छाप जिंदाबाद, बहुत कर डरेन। अब अपन माटी महतारी, अपन पुरखा देवता, अपन कुल देवता, बूढ़ा देव के जयकारा करबो, तब जा करके हमर सिद्ध परही बुता। दोनों हाथ उठा करके पूरा ताकत के साथ, समय के अपन कीमत हे, ज्यादा जोर तक नहीं बोलों, बहुत हमन ला भी, अरविंद दादा ला भी सुनना हे। बुढ़ाल पेंता। कइसे गंगराले भैया, भात कमती बने रहिसे। भात ल खाए बर तान के तीन परोसा, तीन जू परोसा यार। अपन देवता के जयकारा लगाए बर थोड़ा जांगर निकालो ना, थोड़ा सा अइसे करेजा निकालहू त तो अदृश्य सत्ता के रूप में विराजमान हमर कुल देवता बूढ़ा देव मन हवय इहाँ हमर। अब ओला नहीं सुमरबो त हमर काम सिद्ध नहीं परय। हमर सोहन पोटाई जी हे, हमर नमन सिंह मंडावी भैया हे, हमर बीचे में हे, अउ ओकर मन के जयकारा नहीं लगाबो त कइसे बनही बात? जेकर देखार रद्दा म रेंगत हन, जोरदार, पूरा तरन्नुम के साथ। नहीं ते अगर ठीक से नहीं बोलहू त मैं इहिच ला बोलवावत रहूं, न मैं बोलों न कोनो बोलन दंव। बनही? बुढ़ाल पेंता, बुढ़ाल पेंता। ये मतलब पिवरा चाउर छींच के नौता देल लागे। काबर कोंदा मुक्का बने बैठे हो, समझ में नहीं आवे। अरे अपन ददा के जयकारा लगाए में लाज लागत हे। जोरदार। बुढ़ाल पेंता। अरे शहर में जेन आए परदेसिया मन हे, तेन मन ला लगना चाहिए, आज मूल निवासी मन एक जगह जुरिया करके विश्व आदिवासी दिवस मनाए बर सकला हे, आक्रोश रैली करे बर सकला हे। त जनाना चाहिए कि नहीं जनाना चाहिए? जनाना चाहिए ना? भाई, दार ला रांध के दे दे, बोकरा रांध के दे दिए, सब मसाला डार दिए, अउ नून नहीं डारे तब कइसे होही मिठाही? ये जयकारा हे नून हे, हमर पुरखा देवता मन बर। ओमन ला जब तक ठीक से जगाबो नहीं, जब तक सुमरबो नहीं, जब तक कोचकबो नहीं, उठ डोकरा, अब हमर बर तोला लड़े लागही। अइसे हम जब तक अपन कुल देवता, पुरखा देवता मन ला जागृत नहीं करबो, तब तक हमन कतको आक्रोश रैली निकालन, कतको आंदोलन करन, कतको धरना प्रदर्शन करन, फरने वाला नहीं हे। पेंता। ये सदन पूरा गूंजना चाहिए हमर पुरखा देवता के जयकारा से। बुढ़ाल पेंता, बुढ़ाल पेंता, छत्तीसगढ़ महतारी की, छत्तीसगढ़ महतारी की, छत्तीसगढ़ महतारी की। आज ये जुरियाए हन नीतिगत गोठ करे बर। बहुत कन बात दर्रो जी बताइन, संवैधानिक रूप से हमर सम्माननीय विनोद नागवंशी जी बताइन, अउ हमर बहिनी एक ठन पुस्तक दिस मोला भिच्चे, राजवंश। का हमन सिर्फ पुस्तक में पृष्ठ बन के रहिबो? ना केवल छत्तीसगढ़, बल्कि पूरा राष्ट्र में यदि कोई राजा रहे हैं, तो ये देश के मूल निवासी आदिवासी मन रहे हैं। जेन मन देने वाला रहेन, तेन मन मांगे के लाइन में लगे हैं। 32% दे दे, 21 सूत्री दे दे, 19 सूत्री दे दे, हसदेव दे दे, तोय तुए गोंदी दे दे, सिलगेर के मरइया मन ला गिरफ्तार कर, मंगइच हे। अउ मांगतेच बीतत हे। अइसे कोन सा संविधान हे, जेला 75 साल हो गए, छत्तीसगढ़ के मूल निवासी के हाथ में आज तक वो संवैधानिक अधिकार नहीं मिल पाइस? कोन मेर अटके हे? ये तो सब समस्या भी गोठियाए हन, एकर निराकरण का हे? जइसे हम राजगद्दी में बइठ के राजा कस आम जनता के फैसला करत रहिस हे, मूल निवासी आदिवासी ये देश के, आज फिर से वही अवसर आगे कि अपन राजपाट ला जेन मने मन लूट के बइठे हे, तेकर मन से नंगा करके हमला राजपाट में बइठना हे, तब जा करके हमन न्याय कर पाबो, तब जाके हमन निर्णय कर पाबो। हमरे भुइयां, हमरे पानी, हमरे जल, हमरे जंगल। 300 किलोमीटर ले हसदेव से रेंगत रायपुर आए लगथे, तेकर बाद भी वाह रे मुख्यमंत्री, भैरा हो गे, अंधवा हो गे हे। छत्तीसगढ़िया बेटा हो कहिथे, ये मुख्यमंत्री, मैं उही देखत रहेंव, मुख्यमंत्री के बाप के सो आए नहीं का मंच में। पउर साल आए रहे मुख्यमंत्री के ददा बइठे रहिस हे डोकरा, हकन के छरे रहिन वही हे। त ओकर रोष ला निकालिस 6 महीना जेल। अरे ये अमित बघेल हे, स्वतंत्रता संग्राम सेनानी के खून एकर रग में दौड़त हे। 6 महीना का, 6 साल, 6 जनम जेल भेजबे, तब भी मैं मूल निवासी अपन भाई बहिनी मन के हक अधिकार बर बोले बर नइ चूकों। का होइस तुए गोंदी फैसला? अरविंद दादा, अब सरकार में बने लगही। विनोद भैया, जब तक सरकार में नहीं बनबो, तब तक एकर निराकरण ककरो माई के लाल में दम नहीं हे, एकर निराकरण कर दे, एकर निराकरण करे ताकत हमरे अंदर में हे, एकर सेती हमला राजपाट में बइठे ला। आथन तो सामाजिक मंच में सबो समाज के उही हाल। तान खस ले खुसर देथन भारतीय जनता पार्टी, कांग्रेस पार्टी, बायोडाटा धर के। मैं निवेदन करत हूं सदन से, सम्माननीय मंच से, अब कोई राष्ट्रीय राजनीतिक दल मन ला बायोडाटा मत दो। अब तो टिकट देने वाला हमर आगू में बइठे हे, एकर से टिकट लेहू अउ विधानसभा जाहू। जाहू कि नहीं जाहू विधानसभा? जाना है कि नहीं जाना है? अब हमर रमेश भैया काली मंत्री अमित बघेल ला बना दे। अउ का कहिके किहिस हे तेला सुना, मैं जवाब नहीं देंव तो रमेश भैया। मुख्यमंत्री बन जाए अरविंद दादा, हाँ, तहाँ ले होशियार आदमी कुछ नहीं कर सकता, मैं प्रतिनिधि बन जाऊंगा, तान पूरा प्रदेश ला चलूंगा। अउ जाति के हिसाब से निर्धारण, सतनामी भाई फलाना दे दे, कुर्मी भाई ढेकाना दे दे, आदि मुख्यमंत्री दे दे। मैं तो कहिथंव, सोहन भैया कहिके गे हे, ना अब आदिवासी मुख्यमंत्री, ना अब कुर्मी मुख्यमंत्री, ना तेली मुख्यमंत्री, ना सतनामी मुख्यमंत्री। अब तो छत्तीसगढ़ महतारी के, छत्तीसगढ़ियावादी बूढ़ा देव के औलाद मुख्यमंत्री बनाना है। अउ ये सरकार जब बनही तो खबरदार कोनो जात के संख्या लेकर के ये सदन में मत आही, जात ला खूंटी में टांग के आही, तब ओकर संग कोन ला मंत्री बनाए जाही, कोन ला राज्यसभा बनाए जाही, कोन ला लोकसभा बनाए जाही, ओला तय करे जाही। मैं कुर्मी हंव। काय करे ले कुर्मी होके? मोर कुर्मी में होय में मोर का योगदान हे? बाय डिफॉल्ट कुर्मी आंव, काबर कि मोर ददा कुर्मी त मोर दाई कुर्मी। मोर कुर्मी होय में का हाथ हे मोर? हाँ, मैं कुर्मी कुल में पैदा जरूर होय हंव, बूढ़ा देव के किरिया, मैं मरना छत्तीसगढ़िया चाहत हंव। राज करही छत्तीसगढ़िया, राज करही छत्तीसगढ़िया। छत्तीसगढ़ महतारी के हरियर लुगरा के चीरहरण करत हे सरकार। छत्तीसगढ़ महतारी के लुगरा का हे? हरियर जंगल। जंगल ला लुए के काम, जंगल ला काटे के काम बदस्तूर जारी हे ये सरकार के। तब तो मैं ये मंच से बहुत जिम्मेदारी पूर्वक कहिथंव, ये सरकार कौरव मन के सरकार हे, दुशासन मन के सरकार हे, दुर्योधन मन के सरकार हे। अब ये दुशासन अउ दुर्योधन मन के जांग ल टोरे ल लागही, भुजा ल उखाड़े ल लगही, तब जाकर के छत्तीसगढ़ महतारी के लुगरा बांचही। आदिवासियों के मामले में आप क्यों बोलते हो? मैं कौन हूँ? अउ ते कोन होथस निर्धारण करने वाला कि मैं कोन हूँ? हाँ, अमित बघेल घलो आदिवासी हे। अउ आदिवासी मोर भाई हे, मोर परिवार हे, मोर नता हे, मोर रिश्ता हे। एकर कति किथे गांव कुकुर गांवे डहर भूंकथे, मैं इही डहर के कुकुर हंव, इही कति भूंकहूं। अमित बघेल के जिंदाबाद काय कहिथव भैया, प्रेमलाल भैया? अरे अमित बघेल आज जियत काल मर जही, जेन हमेशा जिंदा रहने वाला हे, छत्तीसगढ़ महतारी जेन हमेशा हमर मन के आगू में रहने वाला हे, बूढ़ा देव जिंदाबाद अउ जयकारा ओकर लगावव। अमित बघेल तो मरने वाला हे। दाई के पैलगी करबो। अभी ललित भैया आवत आवत मोला ज्ञान देवत रहिस। पहला गुरु कोन होथे? मैं कहेंव आजकल तो आप प्रदीप मिश्रा उतरे हे भैया, कान फुका ले कहत। त ललित भैया कहिस कि बाबू रे, जीवन में जेन अपन दाई अउ ददा के सम्मान नहीं कर सकय, वो कतको मंदिर देवाला चल लय, ओकर कोई भला होने वाला नहीं हे। दाई ददा के पैलगी। अउ हमर ललित एक लाइन लिखे, पखरा पूछ पूछ के भैया होगे अबड़ भोरहा, मनखे ला पूछव संगी अबड़ चाहे थोरहा। अउ जुर मिल के छोड़व संगी जुन्ना रीति रिवाज ला, छत्तीसगढ़िया मन चलाबो छत्तीसगढ़ के राज। अब एक लक्ष्य हे, विनोद भैया चिचिया चिचिया कहि के गे, ओकर भावार्थ ल मैं समझत रहेंव, उघारत नहीं नीचे। लड़ेंगे, वो कौन सा लड़ेंगे कहा जाना था? अभी अवइया 2023 में विधानसभा चुनाव हे, लड़ेंगे, लड़ेंगे। 2024 में लोकसभा चुनाव हे, लड़ेंगे, लड़ेंगे। 2025 में नगरीय निकाय के चुनई हे, लड़ेंगे, लड़ेंगे। कइसे नहीं जीतना हे का जी, वो कोती ले ते हाथे नहीं ऊंचा। ले बाबू, हमन प्रचार कर लेबो, जीत तुमन मुंह का होइगा। अरे प्रचारो करना हे अउ जीतना भी हे। हमर तीर अब्बड़ अकन पद हे छत्तीसगढ़ में, एक झन अइसे छत्तीसगढ़िया नइ होही जेन चाहही मोला पंच बनना हे त ओला पंच नइ बनाबो, सरपंच बनना हे त सरपंच बनाबो, जिला पंचायत बनना हे जिला पंचायत बनाबो, जनपद बनना हे जनपद बनाबो, विधायक बनाना हे त विधायक बनाबो, मुख्यमंत्री बनाना हे त मुख्यमंत्री बनाबो। अउ मोर तो एक ठी अउ सपना हे, कहाँ अरविंद दादा ला नानकिन पद में मुख्यमंत्री, रमेश भैया के ना बड़ा षड्यंत्र होथे। ये देश के प्रधानमंत्री बनाए के लायक यदि कोई व्यक्तित्व हे, तो परम आदरणीय अरविंद नेताम दादा हे। छत्तीसगढ़िया सोची तब नरेश की। अरे मुख्यमंत्री बनाए बर तो प्रेमलाल कुंजाम हे ना भैया, का दिक्कत हे यार? विनोद भैया खिसिया नहीं जाए। विनोद भैया सब हे लाइन में। अउ हमर इहाँ कोई झगड़ा नहीं हे, जेन ला हाथ उठा के दे देबो, तेन ला राज कराबो, अकेला थोड़े कर, हम सब मिल के करबो। लड़ेंगे। मांगे से भीख मिलथे। जिंदा हो तो परिचय दो, जिंदा हो तो परिचय दो। मुड़ी नवा के झन कलपव, मांगहू तब तक मिलही भीख, नंगाए के तैयारी कर लो। एमन कुछ नहीं देने वाला हे, हमरे दड़बा जाथे। मैं तुंहर कका, मैं तुंहर एक झन कका बने हे, बेईमान हे। कका हमार बनथे, अउ भतीजा परदेसिया मन ला मानथे। जतका परदेसिया, सिंधी, बिहारी, मारवाड़ी, गुजराती, पंजाबी, सब ला, युवा मन ला आगू बढ़ाय कहिथे, हत रे धोखा। ते कोन अच? छत्तीसगढ़िया मन तोला 71 सीट जिता के भेजे हे, अउ ते कोन ला बनावत हच राज्यसभा? गोबर हम बीनबो? अरे वो तो हम बीनते हन, राज्यसभा में भी हम जाबो, तोर सही दोगला के जरूरत नहीं है। अउ तय दे हच, अपन दादा विनोद भैया ठीक हे, मैं बात से सहमत हूँ। हमने दिया, हाँ, तोर ददा घर के दिया। ओही मन बाप बने के कोशिश करत हे, अउ जेन दिन मतदाता मन बाप बन जहू, एमन कोन मेर जाके लुकाही, गम नहीं मिले। अरे, 15 साल के मुख्यमंत्री ला कुकुर नहीं पूछत हे, ये 5 साल के मुख्यमंत्री कौन पूछने वाला है? ज्यादा करू होवत होही, पर माफ करहू, अउ ज्यादा करू बोल। काबर जब बुखार परदेसियावाद के माथा म चढ़े रहिथे, जैसे टाइफाइड के रोग होथे, तब बुखार मुड़ी म चघ जथे, त वो बुखार ला खाल्हे म उतारे बर जूड़ी ताप के दवाई पियाए जाथे, वो बिख करू रहिथे, मैं वही बिख करू दवाई आंव। पार्टीवादी हे, ते मन आने रद्दा म रेंगव, हम माटीवादी मन एक जगह सकला करके विश्व आदिवासी दिवस ल मनावत हन। अउ मैं वादा करत हंव सरदार पटेल के मैदान से, जेन दिन छत्तीसगढ़ियावादी सरकार बनही, तेन दिन विश्व आदिवासी दिवस सरलग एक हफ्ता मनाबो अउ तिहार बरोबर मनाबो। जो सरकार निकम्मी है, वाला मुख्यमंत्री चाहिए कि मालिक मुख्यमंत्री चाहिए? जेन अपन बाप बरोबर छत्तीसगढ़ के जनता ला एक नजर से देखय अउ कोनो भी समस्या के निराकरण बर देखते हैं, करते हैं, हो जाएगा नहीं, अभी तुरंत, तुरते होही। देन दे अन्याय होही, कोनो बदमाशी बेईमानी करत हे। अभी कहत रहिन भुइयां ला नंगा डरे हे, हमरे मूल निवासी मन के भुइयां ला परदेसिया मन नंगावत हे। मैं बतावत हंव दादा, आपके गोड़ ला पैलगी करत हंव अरविंद दादा, जब जब छत्तीसगढ़िया क्रांति सेना के पास अइसे ढंग के आवेदन आथे, त मोर छत्तीसगढ़िया क्रांति सेना के सेनानी भाई मन बइठे, पेशी नइ दय, अभी मिली 2 घंटा बाद 500 सेनानी मन जा करके तुरते न्याय करके आथे। ये तरीका से करे। अच्छा, मैं एक प्रश्न अउ पूछ के अपन बात ल सिरवाहूं। समय बहुत हे, वक्त ज्यादा हे। ये आक्रोश रैली ना सिरतोन में, विनोद भैया, आक्रोश रैली में कइसे जुड़ाए बरोबर बइठे हे? अच्छा, कतका झन बहिनी मन हंसिया धर के आए हे? अरे, कोनो लुए बर नहीं भाई, आक्रोश दिखाना हे। त आक्रोश ला दिखाबे कइसे? हाथ में हंसिया नहीं। त अब जब भी आक्रोश रैली हो, त मोर बहिनी मन से निवेदन हे, मोर महतारी मन से निवेदन हे, हाथ में हंसिया धर के जरूर आना। अउ मोर भाई मन से निवेदन हे, अरे कहूं आक्रोश रैली में रेंगत हन, सांप डेढ़ू आगे, त कइसे करूं? गोड़ में थोड़ी खेदारहूं भाई, वो तो चाब दिही। त हाथ में का होना चाहिए? हैं? बहिनी मन के हाथ में हंसिया अउ भाई मन के हाथ में लौठी अउ टंगली। तब आक्रोश रैली होही, तब परदेसिया मन डर्राही, अब एमन घातक होगे, अतेक दिन ले बोकरा पूजत रहिस हे, अब परदेसिया पूजना शुरू कर दिस। मोर जेल जाय के तैयारी मैं करत हंव। अउ पुलिस ला पूछ लो, रईपुर में आके जेल भेजही कि ई डाहर ले जेल जाना हे। मोर तीर चड्डी बनियान धर के आए हंव मोर गाड़ी। जब तक जेल में चना रहेगा, आना जाना लगा रहेगा। जब तक जेल में चना रहेगा, आना जाना लगा रहेगा। आग लगे है आग, आग लगे है आग। चल देन बाबू, अब जेल नहीं जाना हे। ये जतका भी हमर मंच में बइठे हे, ये सब झन ला चिन्ह ले रहव, अउ इहाँ जतका झन बइठे हव, तेनो मन अपन आप ला चिन्ह ले रहव। अब जेल नहीं जाना हे, विधानसभा जाना हे, लोकसभा जाना हे, राज्यसभा जाना हे। अउ छत्तीसगढ़ के निर्णय, छत्तीसगढ़ के न्याय छत्तीसगढ़ में होही, दिल्ली में होने वाला नहीं है। अभी भारतीय जनता पार्टी वाला मन कुलकुलावत रहिन, जब जबर हरेली रैली भिलाई में 90 सीट में छत्तीसगढ़िया क्रांति सेना चुनाव लड़वाही अपन समर्थित प्रत्याशी ला, त ओमन कुलकुलाए धर लीन। भाजपा के मन, अच्छा होइस रे, अब एमन ह बजाही कांग्रेस ला, त फेर हमर सरकार आही। हमन बनिहार हन, एक घो कांग्रेस, एक घो भाजपा। रचुली छुड़त हव, एक ठन ऊपर जाही ते नीचे आबे, तहन फेर ऊपर जाही ते नीचे आबे। अब हमन ह झुलइया। ए बार सत्ता में छत्तीसगढ़ियावादी, माटीवादी, महतारीवादी छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन ला विधानसभा पहुंचाए के संकल्प अउ किरिया खाए हे। अब हमन अब की बार बूढ़ादेव सरकार किथन, विनोद भैया अब की बार आदिवासी, हालांकि दोनों में बहुत अंतर नहीं है, एकदम अंतर नहीं है। आदिवासी के मतलब आदिकाल से वास करने वाला। हमू आदिवासी, तहू आदिवासी, उहू आदिवासी, उहू आदिवासी। बूढ़ादेव हमरो कुल देवता भाई, दाई ददा हे तभे तो हम आए हन ना। अउ हमर दाई ददा मन अपन दाई ददा के सेती आइस हे, अउ ओकर दाई ददा मन ओकर दाई ददा के सेती आइस हे। तो पुरखा देवता हे ना, बूढ़ादेव हे ना, कुल देवता हे ना। अब की बार बूढ़ादेव की सरकार। नहीं, मोर पारी हे त बूढ़ादेव सरकार कहवाहूं। बात एकेच हे, बात एकेच हे। ये बार, ये बार। अब भाजपा कांग्रेसी मन सोचे थे, ते मन तो खुदे कंफ्यूज हे गा। बेटा, तुम कंफ्यूज रहा, छत्तीसगढ़िया मन सरकार बना करके सरकार चला के दिखाही। अब तुहर मन के दिन लग गे, तुहर मन के शटर डाउन हो गे। बस ये आखिरी दो लाइन के साथ अपन बात ला खत्म करहूं। मस्तुरिया जी के फिर से वही दो लाइन मोर अंतस में बरत हे। जागव रे जागव बागी बलिदानी मन, धधकव रे धधकव रे सुरगत आगी मन। जागव रे जागव बागी बलिदानी मन, धधकव रे धधकव रे सुरगत आगी मन। अनाचार अन्याय गंधागे, धरती में सब पाप बढ़ागे। लोभिया चोरहा माला माल हे, सिधवा बर रोजे अकाल हे। लोभिया चोरहा माला माल हे, सिधवा बर रोजे अकाल हे। अउ लहू ले महंगी तेल छत्तीसगढ़िया मन के लहू सस्ता हो गे हे, ये परदेसिया मन के तेल गुर से। अउ लहू ले महंगी तेल गुर, डाकू भई गे व्यापारी मन। जागव रे जागव बागी बलिदानी मन, धधकव रे धधकव रे सुलगत आगी मन। जोहार छत्तीसगढ़। जोहार छत्तीसगढ़। जोहार छत्तीसगढ़। जोहार छत्तीसगढ़। जोहार छत्तीसगढ़। जोहार छत्तीसगढ़। आज ये समाज मोर मुड़ में पागा बांधे हे, ये गर्दन कट जही, लेकिन समाज ला झुकन नहीं दय, ये अमित बघेल के दावा।